सर्वप्रथम आज उपस्थित वयोज्येष्ठ तथा बंधुतुल्य, बहिनीतुल्य, मातृतुल्य सब झन मोर कोति ले बहुत बहुत नमस्कार तथा आसामवासी छत्तीसगढ़ी समाज के ओर से आप मन ला बहुत बहुत, मैं असम के होकर के, छत्तीसगढ़ी समाज होकर के आप मन ला बहुत बहुत अभिनंदन ज्ञापन करत हूँ। सर्वप्रथम छत्तीसगढ़ी, ये छत्तीसगढ़ महतारी के मैं पावन धरती में हमन उपस्थित होकर के अपन आप ला बहुत बहुत धन्य समझे हैं तथा आयोजक जो आज ये कार्यक्रम में हमन पहुँचे हैं, अपन आप ला बहुत सौभाग्यवान समझत हन। और विशेष करके पितृतुल्य जो हमार तिवारी चाचा जी जो हवय, चाचा जी ला बहुत बहुत मैं नमन करत हूँ। हमन कल आए हन और कल आकर के हमन राजिम मेला घूमे गे रहे हन। सुनत रहे हन राजिम मंदिर के नाम में, राजिम माता के वहाँ मंदिर है, लेकिन देखे नहीं रहे हन। तो हमार बहुत सौभाग्य के बात है, कल हम दर्शन करे हन, बहुत अच्छा लगिस। और हमार तीन पीढ़ी असम में हो गए है। तो सर्वप्रथम मैं मोर परिचय ला देना चाहत हूँ। मोर नाम कैलाश साहू और होजई जिला, पिता के नाम स्वर्गीय सूरजलाल साहू और मोर बाबा के नाम रहिस हे हीरालाल साहू। हमर तीन पीढ़ी चलत हे असम में, प्राय 200 साल हो गए। 200 साल पहले इंगराज यहाँ से, छत्तीसगढ़ से हमर छत्तीसगढ़िया विशेष करके भाई मन ला वहाँ अरकटिया चलान बोल करके यहाँ से लेगे रहिस हे चाय बगान और रेलवे में काम करे बर, रेल लाइन के जो काम होत रहिस हे, वहाँ से, यहाँ से चलान भेजे रहिस हे। 200 साल करीब करीब होत हे। और वहाँ जाकर के हमन असम में विभिन्न प्रांत में हमार छत्तीसगढ़िया भाई मन बसे हुए हैं। तो मोर ग्राम के जो नाम है तेली बस्ती, चाचा बताइए दे हे परिचय ला। तो मैं खेतीबाड़ी हवय, साथ में कुछ छोटा मोटा व्यवसाय भी हमन करथन। और मैं ऐसे शिक्षक एक स्कूल में हवं, हाई स्कूल में हवं मैं। तेली बस्ती हाई स्कूल बोल के नामकरण हुआ है। छत्तीसगढ़िया जैसे कि वहाँ पूरा मेजोरिटी है, तो छत्तीसगढ़िया जहाँ मेजोरिटी है, तो हमर चार जनजाति बोल के वहाँ मतलब थोड़ा प्राधान्य पाथे। फर्स्ट में आथे असम, असमिया मन के, तो असमिया हमन कल्चरल में भी हमन अपन आप ला हमन ढाल चुके हैं। असम के असमिया जो कल्चरल है, बिहू हवय, माघ बिहू है, रंगाली बिहू है, ये बिहू में हमन बिहू भी नाचथन। वहाँ बिहू के जो मेखला हवय, असमिया गमछा हवय, ये सब हमन प्रयोग करथन। और ये असम के जो कल्चरल है, हमन अपना और असमिया भाषा ला अपना मातृभाषा के रूप में हमन देखथन। तो मने असमिया मन से हमन घुल मिल के चलथन। सबसे खुशी के बात ये है कि ये पावन धरती में आकर के ऐसे लगत हे मोला कि हमन यहीं 100-200 साल से यहीं हमन है ना, अपना जैसा लगत हे। आप मन ला पा करके, आप मन के जो आज हमन ला जो आज सम्मान मिलिस हे यहाँ आकर के, मैं ये कभी भूल नहीं पाऊँ। सब झन ला फिर से मैं हमार असमवासी के ओर से आप मन ला सब झन ला बहुत बहुत मैं हार्दिक अभिनंदन तथा आप मन ला नमन करत हूँ। तो हमार विशेष करके जो यहाँ से 200 साल पहले गे रिहिस हे असम में बराक वैली, जो बराक नदिया हवय, कछाड़ डिस्ट्रिक्ट आप मन सुने होइहा, करीमगंज हे, कछाड़ हे, बराक वैली में जाकर के हमर छत्तीसगढ़िया भाई मन हवय। वहाँ से थोड़ा पहले जाते त्रिपुरा बोलथे, त्रिपुरा में भी आप मन के हमर छत्तीसगढ़िया भाई काफी हवय। वहाँ से अपर आसाम बोलथे, जो तिनसुकिया, जोरहाट, शिवसागर, गोलाघाट जिला पड़थे, वहाँ भी हमर छत्तीसगढ़िया भाई मन काफी हवय, जो अपर आसाम बोलथे, मध्य आसाम बोलथे और लोअर आसाम बोलथे। जो लोअर आसाम, मध्य आसाम जो हवय, कार्बी आंगलोंग, होजई, नौगांव, मरीगांव, ऐसे करके कुछ जिला है जहाँ छत्तीसगढ़िया भाई मन वहाँ बसे हुए हैं। और छत्तीसगढ़ी जो कला कृष्टि हवय, जो भाषा हवय, हमर घर में हमन छत्तीसगढ़िया भाषा बोली ला ये प्रयोग करथन। और जो फगुआ, जो फागुन तिहार आथे, दीपावली आथे, जो हमर छत्तीसगढ़िया के तीजा पोरा, जो गौरा पूजा, ऐसे लेके इत्यादि इत्यादि जो हवय, हमन छत्तीसगढ़ी जो कला कृष्टि में हमन जियत हन, साथ में असमिया के जो कला कृष्टि ओला लेके हमन चलत हन। तो हमर बराक वैली, ब्रह्मपुत्र वैली हे, ब्रह्मपुत्र नदी के नाम जो आप मन सुनथव, तो ब्रह्मपुत्र वैली जो तेजपुर, सुनितपुर, मंगलदई, विश्वनाथ चाराली जो आथे, आप मन के वो हा हमन वो जोन में हमन भाग करे हन। असम ला पांच प्रांत में हमन एक मतलब भाग करे हन। और हमर, मैं साहू समाज के ओल असम के मैं हा सचिव के रूप में काम करत हूँ। राजीव लोचन मंदिर वहाँ हमर रेंगबेंग में है। आज से करीब करीब 70 साल, 80 साल पहले वो मंदिर के निर्माण होय रहिसे, और 1952 में वो मंदिर के निर्माण होय रहिसे। और ओखर पीछे तीन जगह और निर्माण होइसे, चाचा जी जैसे बोलिसे, डिब्रूगढ़ बाभनबाड़ी में, आप मन के त्रिपुरा में और आप मन के ये कछार डिस्ट्रिक्ट में चार राजीव लोचन मंदिर हवय। कबीर आश्रम हमर हवय, जो हमर जोड़ा पोखरी बोलथे, होजई जिला ही पड़थे, वहाँ कबीर आश्रम भी हवय, कबीर मंदिर हवय। ऐसे करके हमर जो छत्तीसगढ़िया भाई मन, हमन एक साथ एक हमन सेतु में बांध करके हमन वहाँ चलत हन। वहाँ गोंड़ समाज हे, साहू समाज हे, वहाँ धनवार समाज हे, पनिका समाज हे, केवट समाज हे, हमर जो पुरोहित जो हवय, मिश्रा जी हवय, वहाँ पांडे जी हवय, एमन हमर मन के जो गुरु के रूप में वहाँ हमर गुरु बहुत हमन बनाए हन। हमर में दो पंथ होथे, कबीर पंथ और रामा पंथ। जो ये हमर जो जीजा जी आए हे, घनश्याम साहू जी कबीर पंथ से आथे। ये जो कमल भाई आए हे, ओकर श्रीमती हमर मीरा साहू, इमन रामा पंथ, मैं खुद रामा पंथ हूँ। तो रामा पंथ और कबीर पंथ में कोई भेदभाव नहीं। चाचा खुद गे स्वयं, 10 प्रोग्राम होए रहिसे, अभी जो लीला जी महंत जी ला लेकर के बहुत सुंदर से प्रोग्राम होइसे। और मैं सचिव के रूप में हमर 3 दिन के कार्यक्रम चलथे, माघी पूर्णिमा बोलथे, 10, 11, 12। 10 तारीख में तेरस परे रहिसे, ओमे कबीर आश्रम जो मंदिर है, वहाँ खूब धूमधाम से हमन वहाँ मनाए हन एक दिन। और राजीव लोचन विष्णु मंदिर में जो होइसे, 24 घंटा के विष्णु यज्ञ, 24 घंटा के रामायण पाठ, अखंड रामायण जोत के पाठ होइसे, अखंड आप मन के 2 दिन के कार्यक्रम चलिसे। काफी 4-5 हजार आदमी, 4-5 हजार आदमी के मतलब हमर वहाँ थोड़ा ज्यादा ही होथे। और वहाँ बंगाली है, कार्बी है, मणिपुरी है, कछाड़ी है, ऐसे करके लेके सब समाज ला लेकर के हमर 5-10 हजार आदमी के महाप्रसाद जोला बोलथे, खिचड़ी बनथे वहाँ, वो महाप्रसाद पायस ऐसे करके चूरन प्रसाद बन के वहाँ अंतिम पूर्ण आहुति के दिन हमन वितरण होथे। तो ऐसे हमन छत्तीसगढ़ी कला कृष्टि के साथ साथ असमिया भाषा जो हवय, भाषा ला भी हमन अपना मातृभूमि भाषा के रूप में असम में हमन मानथन। और मोर पढ़ाई लिखाई जो है, हमर विशेष करके छत्तीसगढ़िया भाई मन के पढ़ाई लिखाई हमर असम में भी असमिया भाषा में ही होए। आप मन सुने होइहा, असम आंदोलन जो होए रिसे, जो बंगाली और असमिया के बीच में काफी मार काट होए रिसे, हजारों हजार लोग ला कटे रिसे। वहाँ सिर्फ भाषा लेके होए रिसे, मतलब बंगाली आदमी मन वहाँ जैसे कि गे रिसे, जा करके वहाँ बंगाली मीडियम के, बंगाली मीडियम के स्कूल भाषा ला वहाँ सर्वश्रेष्ठ बनाए बर चाहत रिसे, जेखर खातिर असमिया मन का करे रिसे, असमिया मन वहाँ बहुत विरोध करिसे और विरोध करके वो आंदोलन चले रिसे। लेकिन हमर छत्तीसगढ़िया भाई मन विशेष करके असमिया मन हमर का कथे, वहाँ हमर ला, हमर असमिया भाषा में कथे যে চাহ জনজাতি ছত্তিশগড়ী আদিবাসী যিকেইটা ভাই আছে, এই আদিবাসী ছত্তিশগড়ী ভাইকেইটা আমাৰ অবিচ্ছেদ্য অংগ। मतलब अविच्छेद्य अंग के मतलब ऐसे होथे, हमन मतलब ओखर अविभाज्य अंग। हाँ, अविभाज्य अंग। तो ऐसे रूप में हमन ला वो नजर में मन देखथे और इतना सुंदर से हमन ला मरम प्रीति देथे असमिया मन। और असमिया मन के जो भी हमन बात करथन छत्तीसगढ़िया भाई मन, विशेष करके आज असम में हमन ला, पूरा असम में हमन ला कोई मतलब हिलाए बर नहीं सके बा, वहाँ से कोई क्वेश्चन मार्क नहीं उठाए जे वहाँ से जे जाए लगे सके। तो हमन कल्चरल भी असमिया हवन और छत्तीसगढ़िया जो कल्चरल हवय, वो कल्चर ला भी हमन सुंदर से बचा के रखे हन। और सर्व मतलब श्रेय जो सब ले जाथे असम और छत्तीसगढ़ के जो कला कृष्टि और छत्तीसगढ़ और असम ला छत्तीसगढ़ी कला कृष्टि में मतलब एक सेतु में बंधन करे के रूप में, तो हमर तिवारी चाचा ला जाथे। वो 2012 से प्रयास करते हुए ओल असम छत्तीसगढ़ी कला कृष्टि परिषद ने वहाँ बना करके वहाँ बहुत सुंदर से छत्तीसगढ़ी प्रोग्राम मन हमन करथन। अभी और करने वाला हन, अगर कब होही आप मन ला भी निमंत्रण भेजबो चाचा के द्वारा, तो आप मन अइहव। और सर्व ज्यादा मैं नहीं बोलंव, यहाँ आकर के बहुत बहुत अच्छा लगिस हे। और आप मन ला भी मैं विशेष करके असम वासी के और छत्तीसगढ़िया भाई के ओर से आप मन ला मैं न्योता देत हूँ कि आप मन भी असम आओ। हमार असम गुवाहाटी जो हवय, कामाख्या माँ के वहाँ मंदिर हवय, और वो पावन भूमि में आप मन भी चरण एक बार रखो, और आप मन ला मैं निमंत्रण देत हूँ, हमन घुमाबो। और यहाँ आकर के आप मन से जो सम्मान मिलिस हे, वो हमन कभी भूल नहीं पावन। और हमन असम में रथन, कोई छत्तीसगढ़ी भाषा में थोड़े एक दो मिक्स होथे हमर, तो सभी झन ला मैं सर्वश्रेष्ठ में गाड़ा गाड़ा प्रणाम करते हुए, नमन करते हुए मोर जो यदि यहाँ मैं विराम देत हूँ। जय छत्तीसगढ़, जय असम।